नमस्ते जी, मैं सैराजिम सुनाम सेंटर की मेंबर हूँ और मेरे घर में मास्टर V3 मशीन है और हम मुझे पहले बहुत सारी प्रॉब्लम थी, इसलिए अब मैं V3 का प्रयोग करती हूँ। मैं और मेरा सारे परिवार, बच्चे, बेटे और बहू सब हम हेल्दी हैं और आप भी सैराजिम का V3 का प्रयोग करें और हेल्दी रहे। और जो सैराजिम ने दिल से दिल तक का इवेंट चलाया है और उसमें हमने हिस्सा लिया है, आप भी उसमें हिस्सा लें और हेल्दी रहें। Ha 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 ha